वाह पूजा, वाह पगली। हाँ, कुमार। पूजा, आज मैं समझ गेंव पूजा, तें मोर से सच्चा प्रेम करेस पगली। हाँ जी। हाँ पूजा, आज तोर कोख में पलत हे बच्चा, ए हमर दोनों प्यार के निशानी कथस पूजा। हाँ, कुमार। ये धरो। जेला जेला लागही तेमन धरो। आज ये बच्चा ला गिराना नहीं चाहस ना? नहीं फूलकुमार, मैं हरगिज गिराना नहीं चाहूँ जी। त ठीक हे पूजा, आज ये हमर प्यार के निशानी ला तें अमर रखबे पगली। हाँ, फूलकुमार। पर एक बात हे जी। का बात हे जी? अरे मैं तो जात हँव पुलिस के नौकरी में। हाँ। तें कम से कम मोर 2 महीना इंतजार कर ले पूजा। फूलकुमार, तें 2 महीना के इंतजार ए पूजा से करथस? 2 महीना का? मैं तो तोर सात जनम इंतजार करे के ताकत रखथों पगला। पूजा। हाँ। अरे 2 ही महीना के बात हे यार। अरे मैं रहे बसे के ठिकाना ढूंढ लूहूँ, फिर तोला लेगे बर आ जाहूँ पूजा। पर फूलकुमार। हाँ जी। तें तो उहाँ जात हस पगला, पर जाके पूजा ला भूल तो नहीं जाबे ना? अरे तें कइसे बात करथस पगली? का मैं तोला भुला जाहूँ? नहीं पूजा, मैं तोला नहीं भुला सकूँ यार। फूलकुमार। हाँ। तें तो जाए के बात करथस फूलकुमार, मोर दिल के कलेजा चानी चानी हो जाथे फूलकुमार। पूजा। फूलकुमार। अरे तोर बिगर तो महूँ एक पल नहीं सकूँ पूजा, पर का करबे? ए मोर जिंदगी अउ नौकरी के सवाल हे पूजा। अरे जिंदगी जिए बर नौकरी करे ल पड़ही पगली। पर फूलकुमार। हाँ जी। तोर चेहरा देखे मोर आँखी तरस जाही फूलकुमार। बिन पानी के मछली तरस तरस के पूजा मर जाही फूलकुमार। ले चल, ले चल, ले चल, ले चल, ले चल। हाँ पूजा। पर का करबे, मोला जाए ल पड़ही पूजा। ठीक हे पूजा, मैं जात हँव पूजा। नहीं फूलकुमार। जात हँव पूजा। तें अपन ख्याल कर रहे पगली। जात हँव पूजा। नहीं फूलकुमार। मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे। कहीं मुझसे दामन छुड़ा तो न दोगे, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे। चले, चले, चल। ये कइसे बात करथस पूजा? का मैं तोला भुला जाहूँ? नहीं पूजा, अइसे नहीं हो सकत पगली। मैं तोला नहीं भुला सकूँ पूजा। जात हँव पूजा। तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। ओ बचवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे, आ। ओ बचवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे, आ। तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। ओ बचवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे, आ। ओ बचवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पगला, तैं तो मोला छोड़ के चल दे फूल कुमार। ये दुनिया में काकर सहारा जीहूँ फूल कुमार। तोर चेहरा देख के मोर नैना तरस जाही पगला। बाबूजी। का होगे पूजा? बाबूजी। का होगे? आज मैं कॉलेज जात रहेंव ना बाबूजी। हाँ। हमर घर के नौकर आधा बीच में रोक के फिर से छेड़छाड़ करिस हे बाबूजी। हमर घर के नौकर दोबारा छेड़छाड़ करिस? हाँ बाबूजी। एक काम कर बेटा, तैं घर के अंदर जा, ओकर मजा ला मैं बतात हँव। बाबूजी। चल भैया, दाऊ हमर रास्ता देखत होही, चलना चाहिए भैया। चलो भैया। 16 सिंगार करके ये लाली चुनरिया ओढ़े, वो 16 सिंगार करके, अरे वो लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना म तो, चले आबे वो भैया अंगना म तो। चले आबे वो दाई अंगना म मोर, चले आबे भवानी अंगना म मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाली चुनरिया ओढ़े, चले आबे भवानी अंगना म मोर, चले आबे वो भैया अंगना म मोर, चले आबे भवानी अंगना म मोर, चले आबे वो भैया अंगना म मोर, चले आबे भवानी अंगना म मोर, चले आबे वो भैया अंगना म मोर। हम भवानी ल कहत हन। भवानी ल कहत हन। चले आबे वो दाई के अंगना म तोर। अच्छा। मैं तोला ये पूछथों, मैं तोला ईमानदारी से काम करही कहिके नौकर लगाएंव। ईमानदारी से काम करेंव मोर बाप। सच सच बता, मोर बेटी छेड़छाड़ करेस कि नहीं करेस रे? वो अइसन काम नहीं करों मोर दादा। आज तक के कभू मोर बेटी झूठ नहीं, मतलब झूठ। जिंदगी म महूँ सच नहीं बोले हों त का झूठ बोलहूँ मोर बाप। अच्छा। मैं गेंव तोर भर्री म भैंसा चराए बर। हाँ। यहाँ चारा हे, भैंसा चरत हे कहिके। आमा के पेड़ में नींद ह पर गे। मैं कहीं नहीं जानों मालिक। तैं कहीं नहीं जानस? नहीं जानों मोर दादा। बोचकू। का? जी तो चाहते रहे ऊपर, लेकिन नहीं, माछी मारे हाथ गंधाय। तोला मैं मार के का करूं? एक काम कर, कैसे? तैं जैसे आए तैसे मोर घर से निकल जा। मैं ओकरे बर केहेंव मोर दादा, मोर दुनिया म कोनो नहीं हे मालिक, हिसाब से लगाव केहेंव, लगा लेव, मोला मार के निकालत हव, मैं कहाँ जाऊं? त जिही पतरी में खाना उही पतरी ला छेद कर ना। मैं तो कभू छेद नहीं करे हूँ मोर दादा। मैं तोला का बोले हूँ? जैसे आए तैसे निकल जा, बोले हूँ कि नहीं बोले हूँ? निकल जाहूँ। मोर सामने से हट दे, बता दे। ऐसे करो। हाँ। 4 महीना के चरवाही रखो। 4 महीना ले चराएस? हाँ। 4 महीना ले खाए, छुटा गे। छुटा गे? हाँ। चरवाही नहीं देव तो ऐसे करो, पैसा कौड़ी दे देव, हिसाब बात करो। अच्छा, का के पैसा कौड़ी? चराएंव तेकर। तोला फूटी कौड़ी नहीं मिले। नहीं देव? हाँ। तो चल देव? चल दे। नहीं देव तो हम जात हन। हाँ, तो जा, बोले हूँ ना तोला। जाबो हम। हाँ, चले जा। बड़ा वह जात हे, जात हे कहत। जाए बर तो जात हन दाऊ। हाँ। हमरो ये गरीब के पुकार ल सुनो। एक दिन घुरवा के दिन बहुरही दाऊ, ओ दिन में नौकर ल याद करहू। उही दिन, उही बादर, उही समय आही। ए भोचकू, तैं मोला ज्ञान के बात मत बता बेटा। तोला मैं का बोले हूँ, जैसे आए तैसे निकल जा, के बोले ना? हाँ, जात हन। हाँ, चले जा। मत देव, नहीं देव ते। हाँ। तू मोला लागही त मोला बताहू। काला? हैं? काला? 10 कुंटल चावल देवा दूँ। अच्छा। मिर्चा 3 कुंटल देवा दूँ। अरे रहीस? रहर दार एक ट्रक देवा दूँ। ओ। और नमक चाहिए? तीन ठन हम मालगाड़ी में भेजवा। अरे, तैं तो खुद नमक हराम हस। तुंहर घर बिना नमक के। अरे चुप। जेवर नहीं देव, चुप कथो, अउ उपरहा में तुंहरे असन ल त कहत होही, तेरे कहे कहत होबे, ये मर जाही त मर जाही रे कही। हाँ, मैं तो भरी टोला घेखरहा आदमी हूँ। हैं? मैं जियत रहूं फेर नहीं मरों, तुमन का कथो? अउ हे, हे, हे करथो, अउ तेरे कहे के हो, कहत हो, हमर दुख ला हम जानबो, तुंहर दुख ला तुमन जानहू। हैं? 4-4 महीना चराएन त फोकट हे का हो? मार के निकाल दिस। का होइस? मार के निकालिस। इही भरी टोला के दाऊ दीवान, सरपंच, कोटवार, पटेल ला सकेलहूं, नियाव फैसला करवाहूं, फेर नी मरों। काबर? कुआं बावली म डूब के मरहूं, मोर लाश के अवगति हो जाही, फांसी अरोहूं, मोर लाश ला कुकुर माकर खा दिही। तेकर ले जात हों ददा, इही गांव सरपंच पटेल मन सकेलहूं, कहीं न कहीं उपाय बताबे करही, जात हों। ए कोचकाल, बाजा बजाय ल गे हो का जी? जय राम। कोतवालिन बने हे का? ए, अउ सरपंच हा? वो हा गौरी गौरा मनाय ल जाथों कहत रहिस। गौरी गौरा? हाँ। त महूं त बनाथों छोटे छोटे। हाँ, हाँ, पटेल होही ना गा। अइसे? हाँ, पटेल करा चल देस भाई। त हमर घर तुमन नी जाव? हैं? नी जाव? जाबो ना जी। त चलो ना हमर घर पितर हाँ, चलो, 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 ठीक है। पितर मनाथन, तुमला खवाबो, बोजवाबो। आथन, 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 आथन। जाहू ना? हाँ, जाबो गा। हाँ, ये तो नी जांव कथे, काबर डरपोक आदमी। जात हों, पटेल कर जाहूं। ए पटेल हवस गा? ए कटकटाई? ए कुटकुटाई? कोन हे रे? ए पटेल। ए, काय? कपाट ल ढकेल अउ तोर हाथ गोड़ ल सकेल। जय राम। जय राम, जय राम। हो जाही तोर काम। का काम रे? ए झोरा ल देखो। हाँ, हाँ। एमे आस धरे हों, आस। हाँ, काबर आस? ठंडा करे लेगत हों। ठंडा करे लेगत हों? मैं का के मारे मरत हों? हाँ। हाँ, काय रे? काय रे? तुंहरे असन ल कथे, दुखिया दुख रोवे, सुखिया पांजन टोरे कथे। या, भोजकू? ओए। कोन तोला इतना मार मारे हे बेटा? ओहो। ये मोर पाछू डहर ल देखो। हाँ, हाँ, इतना लोर उपरे हाथ गोड़ हाथ में रे। कोन मारे हे रे? अब कोन मारही दादा? हाँ। दाऊ। को दाऊ शक्ति सिंह? 4 महीना नौकर लगाइस। हाँ। इतना भैंस भैंसा चराए तुमन गांव के बाहर। चराए, चराए, चराए। देख। फूटी कौड़ी नी दिस। नी दिस? पैसा कौड़ी नी दिस। ओहो। जेवर खरवर नी दिस। ओहो। आखिरी मार मार के, हाँ। या तक बड़े मियार में चपक चपक के मारे हे दादा। ओहो। बाकी मैं सराप दे देंव ओला। सराप दे? हाँ, हाँ। नी पी सकिस। कोन दाऊ हे रे? कइसन सराप दे रे? केहेंव, हाँ, दाऊ, हाँ। घुरवा के दिन बहुरही। हाँ। उही दिन में नौकर ल याद करहूं केहेंव। हाँ। उही समय, उही दिन, उही बादा रही केहेंव। बहुत अच्छा बात करेस भोजकू। जमाना बहुत खराब हे बेटा। खराब हे। बड़े आदमी बड़े पूछे, तोर जइसे गरीब ल कोन पूछही बेटा? जय राम नी कहे बेटा। आ तो ते गरीब रहे बेटा भोजकू। ए बाबू, कैमरा वाला बइठे हे। हाँ। पैसा धरत हों त काका। हाँ, हाँ, हाँ। पैसा हे रे? हाँ। पैसा नी रहता, चल भाग तो इहाँ ले। बस। अइसे वाला हे। दूसरे जमाना हे बेटा, अइसे का गलती करे बेटा? गलती मैं कहीं नी करों दादा। हाँ। मैं गेंव भैंसा चराय ल ओकर भर्री में। हाँ। यहाँ चारा हे। हाँ। भैंस भैंसा चरात तो हे। हाँ। आमा के पेड़ में उंघा गेंव। ओह। नींद हा पर गे। ओकर बेटी जाय कॉलेज। हाँ, हाँ। का करिस, का नी करिस। हाँ। कर कुरा के करिस। हाँ। लांछन मोर ऊपर लगा दिस। बस, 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 भोजकू। काय? मोर मत बता, मैं समझ गेंव। हाँ। ओकर लइका कुछु करिस होही। हाँ। अउ इंजाम तोर ऊपर लगा। मोर ऊपर लगा दिस। आ ते ईमानदारी से 4 महीना ओकर घर में ते नौकरी करे, भैंसा चराए। हाँ, दादा। लेकिन तोर ईमानदारी समझ नी सकिस। नी समझिस मोर बाप। अउ तोर जइसे गरीब ला मारपीट के निकाल दिस। निकाल दिस मोर दादा। वाह दाऊ, ते तो दाऊ के नाम से धिक्कार हस। हे दादा। भोजकू। काय? ते हमर गांव ला छोड़ के मत जा बेटा। उही पाय के तुंहर गांव सियान मन ला सकेले हों मोर बाप। ये तो आगे पीछे तोर कोनो नहीं हे बेटा। कोई नहीं हे दादा। हमर ये भर्री टोला बहुत बड़े बस्ती हे बेटा। अबे बहुत लंबा चौड़ा बस्ती हे मोर बाप। मैं गांव के पटेल हों। हव, हरस तो। जाने? हव। वो एक झन कोटवार हवे ना। हाँ, हाँ। ओकर हांका परे म ठिकाना, ना कहीं परे म ठिकाना। वो परम परथे त ये परम नी सुनाय। ये परम परथे त वो परम नी सुनाय। तो मोर साथ चल बेटा। अइसे? चरामा चलथन हमर तहसील। ना भाई। हाँ। चलो। मैं तहसीलदार सन बात करहूँ बेटा। हाँ भाई। तहसीलदार साहब, साहब। ये लइका गरीब से गरीब हे, एकर दुनिया में कोनो नहीं हे। कोनो नहीं हे साहब। आज हमर ये भर्री टोला के कोटवारी के पद ला दे देव। हाँ भाई। आज छोटे मोटे कोटवारी ले करिए अपन जीवन यापन ला कर। अइसे ना? हाँ, चल बेटा। चलो पटेल, चलो। मोर रहत ले फिकर मत कर बेटा। अइसे? हाँ। पटेल। हाँ। जिंदगी भर तुंहर एहसान नी भुलाओं पटेल। जीवन भर भगवान करे तुमन पटेल मत बनतेव। नहीं, कइसे, माने, कइसे गोठियाथस रे? आज ले तुहिच मन बनतेव। चल बेटा, चल, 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 चल। चलो पटेल, चलो। मैं तोला ड्रेस दिलाहूँ। अइसे? अउ ये हमर गांव भर्री टोला के तोला कोटवार बना। ले चलो दादा। चल, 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 चल। चलो। ए भोजकू। ओए। हे कोटवारी आवस गा। ये पटेल। हाँ बेटा। अरे मैं कोटवारी आवंव गा। अरे नवा नवा गाँव के पटवारी। ये दिल तुम्हें बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें? ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें? कहे तो ना जाने वफा, हम क्या करें? कि दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें? ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, हम क्या करें? वाह फूलकुमार, मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजेंव फूलकुमार, तोला हर गली, हर शहर, हर मोहल्ला में खोजेंव पगला, तैं मोला कोई जगह नहीं मिले फूलकुमार। ए पूजा ला याद करके तैं आ जा फूलकुमार, ए पूजा ला याद करके आ जा फूलकुमार। सुना तो बहिनी हो, ए नारी जनम बड़ा दुख देवा हे दाई हो, ए नारी जनम बड़ा दुख देवा हे हो। जोड़ी बिना तरसथे ओ राजा बिना जिउरा तरसथे ओ। नारी जनम हवे बड़ा दुख देवा दाई। राजा बिना अरे बंद करो, बखर बखर लगाए हो। कोटवार, कोर्ट माने अदालत, वार माने सही। कोटवार, मोर नाम हे बुद्धू राम मानिकपुरी। दो टूरा, एक टूरी। चलना चाहिए भैया, मुनियादी करना है। चलो, चलो भैया। अरे मैं कोटवारी आवंव गा। अरे मैं कोटवारी आवंव गा।